जय श्री श्याम। बिस्पतवार की कहाणी कहूँ, सुणियो, लाइक करियो, सुण के अच्छी लागे तो लाइक कर दियो, कोई नया हो तो फॉलो जरूर करियो, करियो मेरी मनोकामना पूरी। दो भाण भाई थे, दो भाण भाई थे, तो भाण बिस्पतवार का व्रत करे अर केला की पूजा करे, कच्चा दूध डाले, केला की पूजा करे, दीवा लगाओ ने जद केला ने कह दे, ए विष्णु भगवान, एक कटोरे में लाडू अर पाणी का लोटा मन्ने दे दे। तो बिस्पतवार विष्णु भगवान ने एक लोटा पाणी का अर एक कटोरा में घाल ले चार लाडू। अर विष्णु भगवान तो दे दे पाणी का लोटा, अर लक्ष्मी माँ दे दे लाडुआं का कटोरा। वा व्रत राखे बिस्पतवार के, तो चार लाडू तो आप खा ले अर कटोरा कोठड़ी में धर दे। खूब कटोरे इकट्ठे हो गए, भाई का ब्याह कर दिया, भाभी आ गई। भाभी आ गई तो भाभी देखा तो कोठड़ी खोल के ना, कोठड़ी में तो कटोरे कटोरे। तो उन मन में सोची, भाई इतने कटोरे चांदी के कड़े तै आवे हैं, या कहाँ से ल्यावे, बेरा कोनी। तो वा तो आपणे जाके पड़ोसण ने जा बताई, बोली के मेरी नणद है, नीरे चांदी के कटोरे ल्यावे, कड़े तै ल्यावे, बेरा कोनी। बोल्या, के बेरा कड़े मुँह काला कराओगी के, इतने कटोरे कड़े तै ल्यावे है? तो बोली, तो तेरा आदमी ने कह। तो बोले, मेरा आदमी तो कोनी माने, मेरी तो माने कोनी। बोली, मान जाएगा। तो चावल बनावे ने, तो भात की कुड़छी तो दाल में दे दिए अर दाल आली कुड़छी भात में दे दिए। धोरै बैठा हो जद। बोली, ठीक है। फिर बोली, मानेगा तेरी। तो दाल भात बनाए तो आपणे वा तो घालण लागी थाली में, तो दाल की कुड़छी थी ना, वा तो उसतै तो चावल घालण लागी, अर चावल आली कुड़छी थी ना, उसतै वा दाल घालण लागी। तो कहण लाग्या, तू पागल होगी क्या? वे भात की कुड़छी चावलां में दे अर चावल की कुड़छी दाल में दे। ने बोली, मैं तो पागल कोनी हो रही, पागल तो आप हो रहे हो। बोले, मैं के कुकर हो रहा हूँ के? बोले, कुकर के हो रहे हो, तामी आपकी भाण ने कोनी संभालो। बोले, या इतने चांदी के कटोरे ल्या ल्या के धर राखे हैं, बोले, ये कड़े तै आए हैं? ने बोले, कोई बात नहीं के। तो वो तो आपणे बोले, चाल भाण, आपां मामा के चालांगे। तो उन सुण तो ली थी भाभी की बात, भाभी कह दिया था, वे कह तो इस घर में या ही रहगी के मैं रहूँगी। तो वा बोली, ठीक है भाई, चालांगे। बोली, मामा के तो रहण दे भाई, कड़े भी राह में केला का पेड़ हो अर बोले कोई मंदिर हो, मन्ने ओड़े तार दिए। बोले, ठीक है बेबे। चाले चाले तो आगे एक केला का पेड़ आ गया, मंदिर के मांय मंदिर आ गया। तो बोले, कह ले बेबे, उस दिन था बिस्पतवार। बोले, ले बेबे, आड़े उतर जा। तो बोले, ठीक है भाई। तो बेबे बोली, भाई, मैं तो पूजा पाठ करूँगी। तो बोले, ले ठीक है, तू पूजा पाठ कर ले, मैं उरे बैठा हूँ इतने। बोले, मैं जाऊँ कै? न्यू कह के ना, वो तो वो लुक गया। अब भाई, देखा दिखाण बेबे किसी का है। वो तो लुक्या लुक्या देखण लाग रहा केले का पेड़ के। वा तो नहा धो के मंदिर में पूजा पाठ लागी करने। तो केले के मांय तै एक कटोरा अर कटोरा में चार लाडू अर एक पाणी का लोटा। वा तो आपणे पूजा पाठ केले की करके ना चार लाडू खा लिए अर कटोरा चांदी का अर वो लोटा चांदी का दोनों आपणे आगे झोला में घाल लिए। पाणी लिया पिए, तो वो बैठा बैठा देखे, भाई बेबे कन तो केला में तो चांदी का कटोरा लिकड़्या है। अर बिस्पतवार तो उसने देख के ना देंदा चाल पड़्या। चाल्या तो बिस्पतवार के तो पैर पकड़ लिए भाई ने। बोले, मन्ने बेरा कोन था। बोले, के तू कन्या के बोले नाम लगाया तेरी बहू, अर तू छोड़न आ गया। बोले, या तो सच्चे मन तै व्रत करे है, अर इसने मैं ठोठूं हूँ। एक कटोरा देऊँ इसने अर चार लाडू, तो या व्रत करके ना चार लाडू खा ले है, अर पाणी का लोटा दूँ तो वो पी ले। बोले, मन्ने बेरा कोन था। बोले, के कह भैया, बात न्यू है कि बेबे तो व्रत सच्चे मन तै करे। तो बेबे ने बोले, चाल बेबे, घरां चालांगे। बोले, ना भाई, घरां कोन चालांगे, मैं तो आड़े ही रहूँगी कह। बोले, ना भाई, बोले, मैं तो भाई मामा ने बुला लूँगी आड़े, अर मामा के धन ही धन हो जाएगा, बेचारा मामा गरीब है, अर मन्ने तो बिस्पत देवता ठूठे, बोले, व्रत करूँ। बोले, ना बेबे, घरां चाल। तो वो तो ले गया घरां, घरां ले गया तो आपणे गया घरां तो बारणा के खड़ी। बोले, इसने फेर लिया है घरां? ने बोले, ज्यादा ना बोलिए, कुछ ना कहिए, बोले, मेरी बेबे तो सच्चा दिल तै अर बिस्पतवार के व्रत करे अर बिस्पत देवा, बोले, इसने ठूठा है। चार लाड्डू अर एक कटोरा बिस्पत देवता देवे अर एक पाणी का लोटा देवे। न्यू बोली, मैं देखूंगी तो इब आण दे बिस्पतवार। तो दूसरा बिस्पतवार तो पहले दिन अपने वा तो शुक्रवार उसने जागे न कह आई सारी लुगाइयां ने, बोले, तड़के बिस्पतवार है। अर वा तो बुधवार ने न्योंदे दिया ही, बोले, तड़के बिस्पतवार है। अर बोले, सारी आ जियो, चांदी के कटोरे अर चार चार लाड्डू मिलेंगे। बोले, ठीक है भाई, सारी आ जाओ। तो साबत गाम में कहे, तो साबत गाम में आ गया। भाई, किसका घर में कहे हो भाई, चांदी का कटोरा अर चार लाड्डू मिले तो कुण कोनी आवे? सारे आगे बैठ गए। अर वा तो बेचारी धोली होगी, मन्ने तो देवा तो बिस्पत देवता एक ही है कटोरा। फिर बोले, चलो कोई नी। वा तो मन ए मन में पूजा करे अर याही बात कहवे, हे बिस्पति देव, आज मेरी राखिए, मैं इतने व्रत करूँ हूँ। बिस्पति देव तो उसकी पुकार सुन ली, सुन ली तो बिस्पत देवा तो आ गया। आ गया तो चांदी के कटोरे लाग्या बांडण ने, सब ने बांट दिए। एक कटोरा, चार लाड्डू, पाणी का लोटा, एक कटोरा, चार लाड्डू, पाणी का लोटा। इतनी दुनिया आ रही थी, साबत गाम आ रहा था। उस बहू ने भी दे दिया, बोले, ले, तू भी पकड़ के। तो वा तो धोली होगी, वो हो, सारा गाम देखण लग गया, सारा गाम बिस्पत देव के पैर पकड़ लिए। बोल्या, कोई सुणदा गिणदा हो तो बिस्पति देव के व्रत जरूर करने चाहिए। जो नई साल लग जाए ना, नई साल में तो कह पाँच सात व्रत जरूर करने चाहिए बिस्पत देव के, नई साल के। हे बिस्पति देव, उस कन्या ने ठोठिया सा, सब ने ठोठिए, मेरी मनोकामना पूरी करिए। जय हो बिस्पत देवता।